तो का हाल बा भाई? सब ठीक बा ना भाई लोग? पावर स्टार पवन सिंह के गाना घघरी एक नंबर पर ट्रेंड करी था भाई लोग। तो भाई लोग हमको हम यही लगा चपले रह कस के, और घघरी सॉन्ग भोजपुरी के ट्रेंडिंग नंबर पर एक नंबर पर एक हफ्ता साथ चपले रहे। दूसरा कोनो इंडस्ट्री के गाना एक नंबर पर ना आवे, सापा एक हफ्ता पूरा एक हफ्ता एक नंबर ट्रेंडिंग पर चपले रहे पावर स्टार पवन सिंह के गाना। ठीक बा ना भाई लोग? तो जाई भाई लोग टी सीरीज हमारे भोजपुरी पर जाके देखी घघरी सॉन्ग और बताई कैसन बा के। एक नंबर पर ट्रेंड करी तभी घघरी सॉन्ग तो चपले रहे के बा भाई लोग। एक हफ्ता एक नंबर ट्रेंडिंग में रखे के बा। और खेसारी लाल यादव के भी एगो गाना आ गया बा भाई लोग, वो भी ट्रेंड करी था 20 नंबर पर, तो ओकरो को चपले रहे के बा भाई लोग। जय भोजपुरी समाज।